वही के आपन बना के नवा ले ली जनमा जुदा। एक हाथ में हथियार एक हाथ में चाकू, एक मासूम का चेतना से रहो साथे सब पटना कह ले ली जनमा जुदा। तो कैसन बानी जा, हमारा उम्मीद बा कि रौरा लोग अच्छा होखब जा। थंबल देख के तो मालूम चलिए गई होई हम केकरा बारे में बात करे वाला बानी। बिल्कुल बात सही बा कि थंबल देख के रउआ मालूम चल गई होई कि हम कहे वाला का बानी, लेकिन बात सत्य बा कि लोग के गिरावे खातिर। तुम्हें क्या लगता है तुम्हारी कहानी सुनकर हम लोग इमोशनल हो जाएंगे? कानून के साथ खेलने वाला हर एक इंसान हमारे लिए गुनहगार। लेकिन वह फिल्म के गाना बा जेल स्टार मूवी के गाना है कि जेल खानावा ले ली जानावा। मतलब कि जेल स्टार रोशन रोही जौन मूवी लेके आ रहा बड़न जेल स्टार ओरिजिनल भूमि से, वही में के गाना के पोस्टर भाई आउट हो गई। यानी रोशन रोही खुद अपना मतलब कि आईडी से ये पोस्टर के मतलब पब्लिक कर दिले बड़न कि जेल खानावा ले ली जानावा। बन बना के नवा ले ली जनमा जुदा। एक हाथ में हथियार, यानी कि पूरा उनकर शुरू से अंत तक आज जितना भी गाना गईले बड़न, अगर सबसे ज़्यादा गाना के बात कर दिहल जाओ तो जेल पर ही मतलब कि गाना गईले बड़न। आ जेल पर गाना के उनकर बहुत सारा प्यार आशीर्वाद मिल जाला। लेकिन ई गाना के जेल खानावा ले ली जानावा आखिर ई गाना के लिखले के बा संतोष पुरी। ये गाना के लिखले बड़े, ई ओरिजिनल भूमि से आ रहा बा। जैसे कि जेल स्टार के गाना मतलब कि जेल स्टार मूवी के ट्रेलर लॉन्च भई रहे, मतलब कि वही चैनल से ई गाना आ रहा बा। एक हाथ में चाकू, एक मासूम का ऐसे कि ये वही मूवी के गाना ई होवे। तो सबसे पहले भाई अगर जब भी ई चैनल के हमारे देखत होई तो भाई रोशन भैया खातिर मतलब कि हमारे चैनल के सब्सक्राइब कर दे कोई। एक बार कमेंट में लिखे कोई जरूर कि जेल खानावा ले ली जानावा चाहे रोशन रोही। अगर रोशन रोही का सच में यार तू फैन होकबा, चाहे सच में उनकर मतलब तू दीवाना होकबा, चाहे मेल हो या चाहे फीमेल, तो जरूर एक बार लिखे कोई रोशन रोही। काहे से कि रोशन रोही के अगर बात कर जाओ कि सबसे ज़िंदगी जब से इंडस्ट्री में आइल बने तब से मतलब अगर पूरा अगर मतलब जितना दिन आज से लेकर उतना दिन तक अगर बात कर दिया जाए कि कितना दिन जितना दिन ये लंच बढ़े तो मतलब कि सबसे ज़्यादा चेतना से रहो साथे सब पटना कह तुम्हें क्या लगता है तुम्हारी कहानी सुनकर हम लोग इमोशनल हो जाएंगे? कानून के साथ खेलने वाला हर एक इंसान हमारे लिए गुनहगार। वो जेल खाना में ही अपन जिंदगी बीतैले बाड़न, मतलब जेल में ही अपन जिंदगी सबसे ज़्यादा बीतैले बाड़न। भाई ये इंडस्ट्री में राज करे खातिर मतलब बहुत सारा प्रोसेस बाटे। यानी कि इंडस्ट्री में ऐसे ना रह सकेला आदमी, काहे कि इतना ना मतलब कि ट्रोल कल जाला, इतना ना मतलब कि भेदभाव काहे हम लोग के बता दी। लेकिन उस सब के सामना करते हुए रोशन रोही रौरा लोग के बीच में बाढ़ कैसे का भी प्रोग्राम भी उनकर जहाँ होला तो मतलब कि मार दाड़ इस टाइप के हो ही जाला। लेकिन रोशन रोही फिर भी अपन पीछे ना हटलन, कैसे कि जितना भी आज रोशन रोही नाम भले उनकर है लेकिन जेल स्टार नाम रौरा लोग के दिल बा। यानी तुम्हें क्या लगता है तुम्हारी कहानी सुनकर हम लोग इमोशनल हो जाएंगे? कानून के साथ खेलने वाला हर एक इंसान हमारे लिए गुनहगार। ये से कहता नहीं भाई कि ये मूवी के गाना जेल खानावा ले ली जानावा एक बार और जरूर जाके देखब और कमेंट प्यारा सा जरूर लिखिएगा कि जेल खानावा ले ली जानावा और रोशन रोही लिख के एगो दिल के फिगर जरूर भेजिएगा। कैसे कि हमार उम्मीद बा, हमारा पूर्ण विश्वास बा कि जे भी ई वीडियो को देखी मतलब कि ई जरूर कमेंट में एक बार लिखे कोई जेल खानावा ले ली
जानवा। तो चलो भाई नेक्स्ट वीडियो में हम मिलतानी। आई 110% बा कि रौरा लोग के बीच में ये गाना बहुत जल्द आ रहा बा। ऐसे तो ये गाना के मतलब टाइमिंग डेट फिक्स नहीं है कि कहिया आई, लेकिन पक्का बा कि बहुत जल्दी रौरा लोग के बीच में ओरिजिनल भूमि से ये गाना आ रहा बा। जेल खानावा ले ली जानवा। बन बना के नवा ले ली जानवा।